अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी नव्वरा वजूहल मुअमिनीन व अस्वद वजूहुल काफिरीन वस्सलातु वस्सलामु अलल क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन व अला आलिहि व सहबिहि वत्ताबिईन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। यौम तबयद्दु वजूहुन व तस्वद्दु वजूह। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वज़्ज़ाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क्या शान अहमदी का चमन में ज़ुहूर है, हर गुल में हर शजर में मेरे आका नबी का नूर है। ताबाह आफ़ताब उनके जमाल से, देखे न चश्मे कौर तो उसका कसूर है। बाग जन्नत में मेरे आका मुस्कुराते जाएंगे, फूल रहमत के गिरेंगे इंशाअल्लाह हम उठाते जाएंगे। कौन कहता है कि खाली हम दुनिया से जाएंगे, साथ में ले जाएंगे कलमा रसूलुल्लाह का। आबे मिसल महबूब हक खल्की खुदा जैल खलक, खादिम सदर जिन्नो मलक बलगल उला बिकमालिही। नूरी हुजण जो ही निशान, आया तरोशन थियो जहान। चमक्या ज़मीनो आसमान, कशफ़त दुजा बिजमालिही। आनूर आका दरअसल नूरी सदर सारो नस्ल, सूरत सीरत बेमिसल हसनत जमी खिसालिही।
इदरीसो न जो ग़ुलाम पढ़ंदो सलातो सलाम हे विरद सुबह शाम सल्लु अलैहि वालिहि दुरूद पाक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारिक अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। ब्रादरान इस्लाम, अल्लाह करीम जल्ल जलालहू अमन वालहू जे पाक कलाम मुक़द्दस मझा सूरह आल इमरान मझा चंद कलमात मो गुनहगार अमा सामईन जे साम्हूं तिलावत कया हन। रब्बे करीम अज़्ज़ व जल असां ऐं अव्हां खे शाल पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस ते हमेशह हमेशह लाइ अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। उन मालिक मिठे खां दुआ है त रब्बे कायनात मूंखे हक़ ऐं सच बयान करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। मुसलमानो, मूं जेके आयत करीम जा लफ़्ज़ अवां जे साम्हूं तिलावत कया आहिनि, उन्हनि जे मुतालिक़ अॼु अव्हां खे चमकंदड़ चेहरा ऐं बेरोनक शिकिलियूं अल्लाह जे क़ुरान करीम ऐं हदीस जी रोशनीअ में ॿुधाईंदुसि त रब्बे कायनात अज़्ज़ व जल सां मुहब्बत करण वारा, अल्लाह जो ख़ौफ़ रखण वारा, अहले दिल ईमान वारा ऐं बेईमान उन्हनि जो तसलसुल क़यामत वारे ॾींहुं कीअं हूंदो, इहो सॼो मंज़र अल्लाह ताला पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस में बयान फरमायो आहे। न रुगो एतिरो पर मुंहिंजे महबूब आका मदीने वारे साईं बि पंहिंजे हदीसुनि जे अंदरि तमामु घणो कुझु वाज़ह तौरु बयानु फरमायो आहे। हिकु भेरो अचो त मुंहिंजे महबूब आका ते दुरूद पाक जो नज़रानो पेश कयूं, उन खां पोइ पंहिंजे मौज़ूअ जे तरफ़ अचां। ॾाढियां दुरूद पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अल्लाह तबारक व तआला क़यामत जे ॾींहं जो नक्शो चिटींदे पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो, यौम तबियद्दु वजूह व तस्वद्दु वजूह। क़यामत वारे ॾींहुं के चेहरा रोशन हूंदा ऐं के चेहरा कारा थियल हूंदा। दोस्ताने गिरामी, इंसान जे बदन में इज़्ज़त वारो उज़्वो चेहरो आहे, मुंहुं आहे। चेहरे में अखियूं आहिनि जेके हया ऐं शर्म जो घर आहिनि। चेहरे में रुख़सार ज़ुल्फ़ वार आहिनि जेके इंसान जे जमाल ऐं जलाल जा मज़हर आहिनि। चेहरे मथां दिमाग़ आहे जेको अकुल सोच सम्झ जी जाइ जी रहाइश आहे। चेहरे जे किनारे सां कन आहिनि जेके कूड़ा कलाम ऐं मिठा बोल ॿुधनि था। चेहरे में ज़ुबान आहे जेका गुफ़्तार जो औज़ार आहे। चेहरे में चप आहिनि जंहिंजे महबूबाना मुस्कुराहट मन मोहे दिलियूं क़ैद क़ाबू कंदी आहे। दोस्तो, दिल जो तर्जुमान चेहरो आहे। इज़्ज़त ऐं वक़ार, सूंह ऐं सिंगार सभु अल्लाह ताला मुंहं में रखी आहे, चेहरे में रखी आहे। अबा ईअं आहे या न? ॻाल्हायो। माण्हू ग़मगीन हुजे त उन जो मुंहुं ॿुधाईंदो आहे त माण्हू ख़ुशि आहे या ग़मगीन आहे। के चेहरा हिकु झलक ॾिसण खां पोइ उमिरि भर असुल न विसरंदा आहिनि। किन चेहरनि जो प्यार ऐं पाबो सूंह ऐं सोभियां दिलि जा दुख लाहे छॾींदी आहे।
चेहरो आईनो हूंदा आहिनि, उन आईने में अचण वारनि खे पंहिंजी पंहिंजी सूरत नज़र ईंदी आहे। चेहरा अहिड़ो आईनो आहिनि जन मां चेहरे वारे जी तन ऐं मन जी कैफ़ियत ज़ाहिर नज़र ईंदी आहे। दिल में ग़म हुजे, परेशानी ऐं हैरानी हुजे त चेहरो ग़मगीन हूंदो आहे। दिल ख़ुशियुनि में मसरूर हूंदी आहे, मन मुसरत सां मामूर हूंदो आहे त उन इंसान जो चेहरो गुलाब जे गुल वांगुरु टिड़ंदे नज़र ईंदो आहे। चेहरो ख़ुशीअ सबबु चोॾीअ जे चंड वांगुरु चमकी पवंदो आहे। दोस्तो, रोज़े महशर इज़ आदम ता आख़िर सभु इंसान हिकु मैदान में गॾु हूंदा। उते अरबें किरोड़ चेहरा हूंदा, पर उते चेहरा कीअं हूंदा? हशरगाह में चेहरनि जो छा हाल हूंदो? अचो त अल्लाह जी ज़ात खां पुछो। अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो, यौम तबियद्दु वजूह व तस्वद्दु वजूह। क़यामत वारे ॾींहुं के चेहरा रोशन हूंदा ऐं के चेहरा कारा थियल हूंदा। इन आयत जी तशरीह में तफ़सीर ख़ाज़िन लिखियो आहे, यौम तबियद्दु वजूहुल मुमिनीन व तस्वद्दु वजूहुल काफ़िरीन। क़यामत वारे ॾींहुं मोमिननि जा मुंहं रोशन हूंदा ऐं काफ़रनि जा मुंहं कारा थियल हूंदा। व तबियद्दु वजूह अहलिल सुन्नत व तस्वद्दु वजूह अहलिल बिदअत। क़यामत वारे ॾींहुं अहले सुन्नत जा मुंहं रोशन हूंदा ऐं बिदअतनि जा मुंहं कारा हूंदा। सुभान अल्लाह चओ। ख़ुशख़बरी पई मिले ये सुन्नी। किन चयो आहे त मुख़लिसनि जा मुंहं रोशन हूंदा ऐं मुनाफ़िक़नि जा मुंहं कारा हूंदा। अल्लामा ख़ाज़िन काराण ऐं अछाण बाबति ॿ कौल नक़ुल कया आहिनि। पहिरियों कौल त मोमिननि जे चेहरनि ते ख़ुशी, सुरूर ऐं फ़रहत हूंदी, उन्हनि जे मुंहं मथां नूर वसी रहियो हूंदो ऐं काफ़रनि जा मुंहं ग़म, अलम, परेशानी में फकूड़ियल हूंदा ऐं इहा परेशानी कारे मुंहं मिसल हूंदी। ॿियो कौल इहो आहे त मोमिननि जा मुंहं वाक़ई बि चमकदार, सफ़ेद ऐं नूरानी हूंदा, जीअं चोॾीअ जो चंड चमकंदो आहे। उन्हनि जे चेहरनि मथां बि ईअं नूर पियो चमकंदो ऐं काफ़रनि जे चेहरनि मथां हक़ीक़ी काराण मलियल हूंदी। शर्मसारी खां उन्हनि जा कंध झुकियल हूंदा। हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु, मुंहिंजे महबूब आका जो सौट, इहा आयत पढ़ी, यौम तबियद्दु वजूह व तस्वद्दु वजूह। पोइ फरमायूं त यौम तबियद्दु वजूह अहलि सुन्नत व तस्वद्दु वजूह अहलिल बिदअत। क़यामत वारे ॾींहुं सुन्निन जा चेहरा चमकंदड़ हूंदा ऐं बिदअतिन जा मुंहं कारा हूंदा। तफ़सीर बग़वी जुल्द पहिरें सुफ़े 516 ते इहा रवायत बयान कयल आहे। मुंहिंजे महबूब आका जो सहाबी ऐं हुज़ूर नबी नामदार जो सौट थो चवे त अहले सुन्नत जा चेहरा क़यामत वारे ॾींहुं चमकंदड़, रोशन ऐं मुनव्वर हूंदा। ए अहले सुन्नत मां भाग वारा आहियो, अवां मथां अल्लाह जो करम आहे। क़यामत वारे ॾींहुं अव्हां जा चेहरा रोशन हूंदा। बाक़ी रहिया बिदअती ऐं बद अमल, जन दीन में नयूं ॻाल्हियूं घड़ियूं, जन जा अक़ीदा फ़ासिद, अमल पुछड़ा हूंदा, उन्हनि जा मुंहं क़यामत जे ॾींहुं कारा हूंदा, मुरझायल हूंदा, ग़मगीन हूंदा। जन कुफ़ुर कयो, अल्लाह जे अहकाम जी इनहिराफ़ी कई, उन्हनि जा मुंहं क़यामत जे ॾिहाड़े कारा टियल हूंदा। अल्लाह पाक पंहिंजे क़ुरान में केतिरनि जायुनि ते चेहरनि जो ज़िक्र कयो आहे त कारनि मुंहंनि मथां क़हर हूंदो ऐं चमकंदड़ चेहरा राहत ऐं फ़रहत में हूंदा। अचो भला क़ुरान खे पढ़ूं। सूरह गाशिया में वॾे तफ़सील सां अल्लाह तबारक व तआला उन्हनि चेहरनि जो बयानु फ़रमायो आहे। रब्बुल आलमीन पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस 3 पारे सूरह गाशिया में फ़रमाए रहियो आहे, हल अताक हदीसुल गाशियह वजूह यौमइज़िन ख़ाशिअह
गाशियह छातो ठकींदड़ यानी क़यामत जी ख़बर पती जैडी के चेहरा ज़लील यानी ढिनल हूंदा आमिलतुन नासिबह मेहनत कंदड़ ऐं तकलीफ़ सहंदड़ तस्ला नारन हामिया दाख़िल थियन भड़कंदड़ बाह में। तफ़सीर रूहुल बयान लिखियो आहे त जहन्नम जी बाह के 3000 साल भड़कायो वियो ताजो उहा कारी थी पई। हाणे उहा कारी ऊंदाही बाह आहे ऐं हमेशह भड़कंदी रहे थी। उन जी तपश बेइंतिहा है। तुस्क़ा मिन ऐनिन आनियह निहायत साड़ींदड़ चश्मे जो पानी पियारिया वेंदा। उहो अहिड़ो टहकंदड़ पानी हूंदो जो अगर उन जो हिकु कतरो दुनिया जे जबलनि मथां किरायो वञे त सभई जबल ॻरी वञनि। वॾी मुद्दत उञारी रहण खां पोइ उहो पाणी उन्हनि जे वातनि वेझो कयो वेंदो त उन्हनि जे मुंहं जो गोश्त ॻरी छणी किरी पवंदो। जॾहिं उन मां ढुक भरींदा त उन्हनि जा आंडरा टुकड़ा टुकड़ा थी पवंदा। रूहुल बयान में लिखियो वियो आहे लैस लहुम तामुन इल्ला मिन ग़री उन्हनि लाइ बाग़ जे गरम कंडनि रीअ ॿियो को ताम ई नाहे ला युस्मिन वला युगनी मिन जूअ जेको न मतारो कंदो न बुख खां बेनियाज़ कंदो। उन्हनि कारनि मुंहं वारनि जे जहन्नम में जा ग़िज़ा हूंदी। अल्लाह ताला फरमाए थो उन्हनि खे ज़रिए ॾिनो वेंदो। तफ़सीर कुर्तबी में हज़रत अकरमा ऐं मुजाहिद जो क़ौल आहे त ज़रिए हिकु कंडनि वारो गाहु आहे जंहिंखे जानवर बि न चढ़ंदा आहिनि। उहो ज़हर क़ातिल आहे। उहो बुरे में बुरो खाधो आहे। हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा फरमाइनि था त उहो बाग़ जो वण आहे हुव शजरुम मिन नारिन वलौ कानत फिद दुनिया लअहतरक़तिल अर्दु वमा अलैहा। उहो बाग़ जो वण अगरि उहो हिन दुनिया में हुजे त ज़मीन ऐं ज़मीन ते मौजूदु सभु शयूं सड़ी वञनि। अहिड़ो ख़तरनाक वणा। सोने नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ज़रिए कंडनि जहिड़ी हिकु शइ आहे जेका बाहि में हूंदी जेका ट्रूह खां कौड़ी ढूंढ खां वधीक बदबूदार बाहि खां सख़्तु साड़ींदड़ आहे जंहिंखे अल्लाह ज़रिए सॼियो आहे। तफ़सीर कुर्तबी में अचे थो दोस्तो अल्लाह ताला पंहिंजी पनाह में रखे अहिड़ी ज़िल्लत वारे पाणीअ खां अहिड़े ज़िल्लत वारे खाधे खां। पर ॿुधो उन खां अञा वॾी ज़िल्लत ॿी हूंदी जो उहे कारनि मुंहंनि वारा माण्हू पेरनि भर न बीहंदा पर उन्हनि खे बूथ भर बीहारियो वेंदा। उन्हनि जूं ॼंघूं मथे हूंदियूं ऐं उन्हनि जा मुंहं हेठि हूंदा। अल्लाह ताला क़ुरान करीम में फरमाए रहियो आहे वनहशुरुहुम यौमल क़ियामति अला वुजूहिहिम क़यामत वारे ॾींहं सां उन्हनि खे बूथ भर उथारींदासीं। जॾहिं इहा आयत नाज़ुल थी त सहाबे किराम अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहे मुंहं भर कीअं हलंदा। मुंहिंजे आका रहमत वारे हबीब फरमायो जेको अल्लाह उन्हनि खे पेरनि भर हलाए सघे थो उहो उन्हनि खे मुंहं भर हलाइण ते बि क़ादिर आहे न। जानवर चौपायो आहे उहो पंहिंजे टंगुनि सां हले थो। इंसान ॿिनि ॼंघुनि ते आहे उहो पंहिंजे पेरनि सां हले थो। पर नांग खे त ॼंघूं बि न आहिनि तॾहिं बि हली रहियो आहे। अल्लाह तबारक व तआला पंहिंजी कुदरत कामिला सां मुंहिंजे महबूब आका फरमायो क़यामत जे ॾिहाड़े उहे मथे भर हलंदा जहन्नम जे अंदरि। अल्लाह ताला शर पंहिंजी पनाह में रखे। दोस्तो अल्लाह खां ड्रिजो बेफ़रमाननि खां बचो। अल्लाह जे कामिलनि आरिफ़नि वलीयनि तॾहिं हक़ जो पैगाम ॾिनो आहे। भिटाई घोट रहमतुल्लाह अलैहि फरमायो त वठो वञ जो वाट कंधुम फेरज के ॾहीं न त लौणे फेर लपाट लॻंदी लतीफ़ चवे।
ये तो हुई गाल कारण मोहन वारन जी। पर हाणे बुधो सागी सूरत में अल्लाह करीम नूरानी चेहरन वारन जो भी जिक्र बयान कयो आ। ॾाढा सुभान अल्लाह चओ। अल्लाह ताला फरमाए रहियो आ वुजूहु यौमइज़िन नाइमह, केतराई मुह उन ॾींहुं तरो ताज़ा हूंदा, लिसअयहा रादियह, पंहिंजी कोशिश ते राज़ी थींदड़ हूंदा, फी जन्नतिन आलियह, मथां के बाग में हूंदा, ला तस्मउ फीहा लाग़ियह, उन में का बि बेख़ुदी ॻाल्हि न ॿुधंदा, फीहा ऐनुन जारियह, उन में चश्मो वहंदड़ा, फीहा सुरुरुम मरफूअह, उन में बुलंद तख्त आहिनि, व अकवाबुम मौदूअह, क़तारुन में रखियल प्याला आहिनि, व नमारिक़ु मसफूफ़ह, ऐं बराबर विछायल क़ालीन आहिनि, व ज़राबीयु मबसूसह, ऐं पखड़ियल रोशनियूं आहिनि। दोस्तों ही आहिनि नूरानी चेहरन वारनि जा इनाम, जिन जा चेहरा तरो ताज़ा बहकंदड़ टहकंदड़ शाद आबाद ऐं मसरूर हूंदा, जिन खे न रंज ऐं मलाल जो मुंहं मथां को निशान हूंदो, लिसाइहा रादियह, इहो सभु उन कोशिशुनि जे सबबु हूंदो जेका हुननि दुनिया में कई हुई। सालिह अमल कयूं, नेकियूं कमायूं, उन्हनि जो एवज़ो हूंदो, उहे बुलंद बागन में हूंदा, जिते जेको चाहींदा उहो माणींदा, जिते उन्हनि जूं अखियूं बि ठरी पवंदियूं उते हमेशह रहंदा, कॾहिं कोन कढिया वेंदा, जिते का बि अजाई ॻाल्हि न ॿुधंदा, उते न कूड़ हूंदो, न मुहतान हूंदो, न बेहूदी गुफ़्तार हूंदी, न गिला ऐं गार हूंदी, पर रुगो रब रहमान जी सना ऐं वाखाण ॿुधंदा, सुहिणा सुख न ॿुधंदा। उन्हनि खे ऊचनि तख़्तनि ते वेहारियो वेंदो, उतां वेही पंहिंजे मुल्क ऐं बादशाही जो मुशाहिदो कंदा। उन्हनि लाइ कतारुनि में रखियल प्याला हूंदा, उन्हनि जी टेक लाइ सुहिणा विहाणा तूल ऐं तकिया रखियल हूंदा, ऐं हमेशह जूं नेमतूं हूंदियूं जेके कॾहिं बि फना न थींदियूं। दुनिया जे आम आरज़ी ज़िंदगी जे लाइ असां एसी हणायूं था, भला बंगला ठाहियूं था, भला घर ठाहियूं था, पर जेकॾहिं बिजली न हुजे, सोलर सिस्टम न हुजे त असांजी एसी कमु करणु छॾे वञे। जेकॾहिं असां उन में कालीन लॻाए सफ़ाई न कयूं त घर बदबूदार बणिजी वञे। उहे सभई असां जूं आरज़ी रहाइशगाहूं असांजे मेहनत ऐं ख़िदमत जूं मोहताज आहिनि, लेकिन अल्लाह जो क़ुरान थो फरमाए बरोज़े महशर उहा अबदी आरामगाह जेका अल्लाह करीम पंहिंजे तरफ़ां बाननि लाइ जोड़ाई आहे, उन में उन्हनि खे कंहिं बि क़िस्म जी का महिनत करणी कोन पवंदी, को गणती गारो कोन हूंदो। उते दुनिया वारी ज़िंदगीअ जूं कचहरियूं कंदा उहो अदा जेकॾहिं असीं पंहिंजे पाक परवर खे वेझा न हुजूं हा त अॼु ही नेमतूं असांखे न मिलनि हा। तफ़सीर दुर्रे मंसूर में इमाम जलालुद्दीन सुयूती रवायत आणनि था त हिकु ॾींहुं हज़रत मूसा अलैहिस्सलाम या नबीअनि मां कंहिं नबी सगोरे अल्लाह ताला खे अर्ज़ु कयो, ओ रब्बुल आलमीन, इहो तो वटां कीअं थो थिए जो तुंहिंजा दोस्त दुनिया में डप ॾियारिया वञनि था, उन्हनि खे ईज़ा ॾिना वञनि था, घुरनि था त उन्हनि खे नथो ॾिनो वञे, पर तुंहिंजा दुश्मन दुनिया में दिलि घुरिया खाधा खाइनि था, शरबत पीअनि था। अल्लाह ताला फरमायो त मुंहिंजे बाने खे जन्नत ॾेखारियो, उते ॾिसे थो जेके नेमतूं उन कॾहिं कोन ॾिठियूं, उते प्याला रखियल आहिनि, विछाणा विछायल आहिनि, तूल विहाणा तकिया रखियल आहिनि, कालीन विछायल आहिनि, वॾनि अखियुनि वारियूं हुरूं मेवात जा क़िस्म ख़िदमत करण वारा माण्हू, ॼण उहे चमकंदड़ मोती। उहे जॾहिं ॾिसे थो त रब फरमाइस मुंहिंजे दोस्तनि लाइ ही जो कुझु मूं तयारु कयो आहे, उन जे मुक़ाबले में दुनिया वारियूं नेमतूं कुझु बि न आहिनि। अल्लाह ताला फरमाए थो त दुनिया जे अंदरि जेके सुखी सताबी ज़िंदगी गुज़ारण वारा आहिनि न,
उहे केतिरी ज़िंदगी गुज़ारींदा? 20 साल, 30 साल, 40 साल, 50 साल, 60 साल, भला 100 साल, सदी ॿधो। अल्लाह ताला फरमायो हिकु सदी उन्हनि जी ज़िंदगीअ जा इहे मुआमला मरहला ख़ुशीअ जा आहिनि, पर वरी मरी क़बर में ईंदा। क़बर खां पोइ जॾहिं अबदी ज़िंदगी मूं अल्लाह जे दरबार में ईंदा, मूं रब्बुल आलमीन उन अबदी ज़िंदगी जे लाइ जेको पंहिंजे दोस्तनि जे लाइ इनाम एज़ाज़ तयारु कयो आहे, उहे दुनिया जे अंदरि मूं रब खे भुलाए ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारींदड़ उन ॾींहुं रीसूं कंदा। पोइ चयो वियो त हाणे मुंहिंजे बाननि खे जहन्नम ॾेखारियो। अल्लाह ताला खां जॾहिं उन्हनि सवाल कयो नबीअनि सगोरनि, मुंहिंजा मौला माण्हू ॾिसनि था चवनि था त वाणिया काफ़र यहूदी वॾनि ऐशनि में जहाज़ बि उन्हनि वटि, माड़ियूं बि उन्हनि वटि, भलियूं मायूं बि उन्हनि वटि, सोन जवाहर बि उन्हनि वटि, माल मिल्कियत सुख्या सताबा, छा त हुननि जी कंट्रीज़ आहे, अजीब क़िस्म जा पार्क आहिनि, अजीब क़िस्म जा हुननि जा मुल्क आहिनि, ख़ुशहाल ज़िंदगी। पर असांजो मुस्लमान मुल्क ॾुखनि में ॾुतरियल, महांगाई जा मारियल, सूरनि जा सतायल, तकलीफ़ुनि जा आज़ारियल, लोड शेडिंग जा शिकार, तमामु परेशानीअ जे अलम में आहिनि। अल्लाह ताला फरमायो त मुंहिंजे उन्हनि बानड़नि जे तकलीफ़ुनि जो जेको मूं अल्लाह अजुर तयारु कयो आहे न, उहे बाना जॾहिं उन अजुर खे ॾिसंदा त दुनिया जी तकलीफ़ खे कुझु बि न सम्झंदा। पर जेके दुनिया जे अंदरि सुखी ज़िंदगी हराम जे पैसनि ते, रुश्वत जे पैसनि ते, व्याज जे पैसनि ते मिसकीननि ग़रीबनि जो रत चूसे, जन इहे ख़ुशहाल ज़ाती ज़िंदगी खे बणायो। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, तफ़सीर दुर्र मंसूर में लिखियल आहे, पोइ रब्बुल आलमीन जन्नत जा नज़ारा ॾेखारण खां पोइ फरमाए थो त हाणे मुंहिंजे बाने खे जहन्नम ॾेखारियो, उन मां हिकु ॻिची निकिरे थी, उहे अज़ाब ऐं बाहियूं ॾिसी बेहोश थी वञे थो। जॾहिं होश में अचे थो, अल्लाह ताला फरमाएसि थो त जॾहिं मुंहिंजे दुश्मननि जी जाइ इहा त उन जे भेट में दुनिया जे नेमतुनि जी कहिड़ी हैसियत आहे। दुनिया जे अंदरि जन खे तूं ख़ुशहाल सम्झी थो, जन मुल्कनि जे अंदरि मुख़्तलिफ़ दुनिया जूं आसाइशूं, सुकून जो सामान मुयसर सम्झी थो, अल्लाह ताला फरमाए थो त इहो कुझु बि न आहे। इमाम सुयूती मुसन्नफ़ इब्न अबी शैबा जे हवाले सां हिकु रवायत आंदी आहे। हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा चवे थो त नबीयनि मां हिकु नबी अल्लाह साईं खे अर्ज़ु कयो, या अल्लाह, तुंहिंजे बानहनि मां को बानो आहे जेको तुंहिंजी इबादत करे थो, तुंहिंजी फर्मा बरदारी करे थो, तुंहिंजे ॾमर खां डिॼण वारो आहे, पोइ बि दुनिया उन खां मुंहुं मटे वेंदी आहे, वॾियूं आज़माइशूं ॾिसे थो। ऐं ॿियो बानो आहे जेको तुंहिंजे ग़ैर जी पूॼा कंदड़ आहे, तुंहिंजी बेफ़रमानी जा कम कंदड़ आहे, उहो दुनिया जा मज़ा माणे रहियो आहे, घणा ॾुख नथो ॾिसे। अल्लाह ताला फरमायो उन नबीअ ॾांहुं वही कई वई त बाना बि मौजा आहिनि, शहर बि मौजा आहिनि, हर शइ मुंहिंजी तस्वीर पढ़ंदड़ आहे। ॿुध, मोमिन बानो जॾहिं का ख़ता करे थो त मां उन ते मुसीबत मोकिलियां थो, दुनिया जा मज़ा उन खां दूरि कयां थो, त उहो उन जे गुनाहनि जो कफ़ारो आहे। जॾहिं मूंसां मुलाक़ी थींदो त उनखे अजुर अता कंदुसि, पर मुंहिंजो काफ़र बानो के नेकियूं करे थो त मां उन खां मुसीबतूं दूरि कयां थो, दुनिया उन ते पेश कयां थो। इहो उन जे नेकियुनि जो बदिलो आहे ऐं उन जे गुनाहनि जी सज़ा उन वक़्तु उनखे ॾींदुसि जॾहिं हू मूं अल्लाह सां मुलाक़ी थींदो। माण्हू सवाल कंदा आहिनि, साईं फ़िलाणो वाणियो ॾाढो सखी आहे, ग़रीबनि खे ॾिए थो, मिसकीननि खे ॾिए थो, रोज़ा खोलाए थो, पीरनि फ़क़ीरनि ते ख़ैर ख़ैरात करे थो, त अल्लाह ताला जे हबीब ॿुधायो त हू इन जे लाइ कनि था, उन्हनि खे वाणियनि खे काफ़रनि खे बि अल्लाह अजुर ॾिए थो, उन्हनि जे मिल्कियत में बरकत पवे थी, मिल्कियत वधे थी, उन्हनि जी ज़िंदगी ख़ुशहाल थिए थी, पर हू चाहीनि सिर्फ़ ही ज़िंदगी था, छो त आख़िरत वारी ज़िंदगी ते उन्हनि जो एतबार आहे ई कोन। अल्लाह ताला फरमाए थो आख़िरत में ख़बर पवंदी जॾहिं हू मूं अल्लाह वटि ईंदा,
त मां रब त उन्हनि खे दुनिया में उहो सभु कुझु तलबींदा हुआ, मां अल्लाह उन्हनि खे दुनिया में सभु कुझु ॾेई छॾियो हो ऐं आख़िरत में उहो जहन्नम जी बाहि खे भड़कंदड़ खे ॾिसी ॾकंदा कंबंदा ऐं उन्हनि जे लाइ बख़्शिश जो सामान मूं अल्लाह वटि हूंदो ई कोन। पर जेकॾहिं मुस्लमान तकलीफ़ ईंदी आहे, मुंहिंजे आका रहमत वारे जी हदीस आहे, हुज़ूर फरमायो जेकॾहिं इंसान मुस्लमान कॾहिं गौर करे मथे में सूर पवंदो आहे तकलीफ़ थींदी आहे, बुखार थींदो आहे तकलीफ़ थींदी आहे, आका दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेकॾहिं उन इंसान खे ख़बर हुजे त मुंहिंजे हिन मथे जे सूर ऐं बुखार जे करे अल्लाह करीम मुंहिंजा केतिरा गुनाह बख़्शे थो त उहो बानो पंहिंजे बुखार जो इलाज ई न कराए। अल्लाह करीम उनखे दुनिया में कंडो बि लॻंदो आहे न, उन जो बि अल्लाह ताला उन मुस्लमान खे सब्र करण जे करे आख़िरत में समर ॾींदो आहे। अल्लाह तबारक व तआला उन खे एज़ाज़ ॾींदो आहे। अल्लाह खे दिलि सां यादि कयो, उन जी इताअत कयो। जेकॾहिं तकलीफ़ूं आयूं त उन में भलाई आहे। दुनिया जे अंदरि जेकॾहिं को बीमार आहे तकलीफ़ में आहे त इहो उन जे गुनाहनि जो कफ़ारो आहे। पर जेकॾहिं को अल्लाह वारो आहे, सहाबी आहे, ताबई आहे, वली आहे, इमाम आहे, उन जे मथां जेकॾहिं का दुनिया में तकलीफ़ आहे त अल्लाह तबारक व तआला उन जे गुनाहनि जो कफ़ारो न, पर रब्बुल आलमीन उन खे उन जे दर्जात जी बुलंदी जो एज़ाज़ ॾींदो आहे। उन जा वरी दर्जा बुलंद थींदा आहिनि। माण्हू चवंदा आहिनि साईं असांजो अबो अम्मा मिट माइट त गुनहगार हा, जो क़ुरान पढ़ी ख़ैर ख़ैरात करे उन्हनि खे सवाबु मोकिलियूं था, भला उन दुआ में असांजो पीरनि फ़क़ीरनि इमामनि औलियानि बुज़ुर्गनि जा नाला खणूं था, भला उन्हनि खे सवाबु मिले थो। अल्लाह वारनि ॿुधायो हा उन्हनि खे सवाबु मिलंदो आहे, उन्हनि जा अल्लाह करीम दर्जा बुलंद कंदो आहे। इहो इनाम उन्हनि वटि तुंहिंजो पहुचंदो आहे न, उहे अल्लाह वारा वरी पंहिंजे मज़ारुनि मंझां तुंहिंजे लाइ दुआऊं कंदा आहिनि ऐं अल्लाह करीम तुंहिंजे गुनाहनि जी तोखे मग़फ़िरत ॾींदो आहे। अल्लाह तबारक व तआला क़ुरान करीम में बयानु फरमायो लिल्लज़ीना अहसनुल हुस्ना व ज़ियादतुन वला यरहक़ु वुजूहहुम क़तरुन वला ज़िल्लतुन उलाइका अस्हाबुल जन्नति हुम फ़ीहा ख़ालिदून। अल्लाह ताला फरमायो जन चङाई कई उन्हनि लाइ चङाई आहे ऐं उन खां बि ज़्यादा आहे उन्हनि जे चेहरनि ते न काराइप चढ़ंदी न ख़्वारी। उहे जन्नती आहिनि जेके हमेशह जन्नत में रहंदा। चङाई जो बदिलो अल्लाह साईं चवे थो चङो आहे, मां रब्बुल आलमीन उन्हनि खे इहो अजुर ॾींदुसि, इहो इनाम ॾींदुसि, इहो एज़ाज़ ॾींदुसि जो क़यामत जे ॾिहाड़े उन्हनि जा चेहरा गुलाब जे गुल वांगुरु, चोॾींहं जे चंड वांगुरु चमकंदड़ हूंदा, छो त उन्हनि जे चेहरनि में ग़म ऐं ॾुख जो आसार हूंदो ई कोन। चेहरो तॾहिं मुरझाइबो आहे जॾहिं का तकलीफ़ मिलंदी आहे, ॾुख मिलंदो आहे। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए उन जी भेट में वल्लज़ीन कसबु सय्यात जज़ाउ सय्यतिन बिमिस्लिहा व तरहकुहुम ज़िल्लह मा लहुम मिनल्लाहि मिन आसिम कअन्नमा उग़शियत वुजूहुहुम क़ितअम मिनल लैल मुज़लिमन उलाइका अस्हाबुन नार हुम फ़ीहा ख़ालिदून। अल्लाह तबारक व तआला फरमाए रहियो आहे जन बुरा कम कया नेकिन वारनि जो इनाम एज़ाज़ तव्हां ॿुधो। हाणे रब जो क़ुरान थो फरमाए जन बुरा कम कया त बुराई जो बदिलो उन्हीअ जहिड़ो आहे ऐं उन्हनि ते ज़िल्लत चढ़ंदी, उन्हनि खे अल्लाह खां बचाइण वारो केरु न हूंदो। ॼण त संदन मुंहं ते ऊंदा ही राति जा टुकड़ा चाढ़िया वेंदा हुजनि, उहे दोज़खी आहिनि ऐं उन दोज़ख जे अंदरि हू हमेशह पियल रहंदा। दोस्तो
जन हिते गुनाह कया, अल्लाह सां कुफुर कयो, उन्हनि पंहिंजे मुंहं जो नूर सूंह ई सोभिया विञाए छॾी, उहे आख़िरत में कंध खणण जहिड़ा कोन हूंदा, उन्हनि ते मुंहं मथां कारी राति जहिड़ी कारप चढ़ियल हूंदी। ऐं जन अल्लाह करीम खे राज़ी बनायो, क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह तबारक व तआला उन्हनि खे ख़ुशी ऐं सुरूर अता फरमाईंदो। बेटा ई तॾहिं फरमाए थो न त उहे ग़मगीन इन ग़म ऐं अलम में हूंदा। सूंह विञायमि सूमरा मेरो मुंहुं थियो में वञण उत पियो में जिते हलण नाहे हुस्नरी। सूंह विञायमि सूमरा हिते अची हाणे कीअं लहंदुम कान हुस्न मूं हुत वयो। सूंह विञायमि सूमरा वतन वञा कीअं हुस्न धारा हीअं पसां कीअं पहवार खे। हली ईंदुमि होत पर आऊं बे अग भरी थियां मता चवे में बलोच त कमीणीअ खां कीन थियो। उन ॾिहाड़े जॾहिं चेहरा रोशन हूंदा अहले ईमान जा ऐं ॿियनि जा चेहरा ग़मगीन हूंदा। ए इंसान उन ॾिहाड़े जे लाइ तो असांखे तयारी करणी आहे। हिकिड़ा मुंहं हसीन हूंदा, मुस्कुराईंदड़ खिलंदड़ ख़ुशियूं माणींदड़ हूंदा, जन ते न रंजो मलाल हूंदो न की कूंदर ग़म हूंदो। अल्लाह तबारक व तआला फरमाए रहियो आहे 30 पारे सूरह अबस जे अंदरि वुजूह यौमइज़िन मुस्फिरतुन दाहिकतुन मुस्तबशिरह। केतिरा ई मुंहं उन ॾींहुं रोशन हूंदा, खिलंदड़ ऐं ख़ुशियूं कंदड़ हूंदा। ववुजूह यौमइज़िन अलैहा ग़बरह तरहक़ुहा क़तरह उलाइका हुमुल कफ़रतुल फ़जरह। ऐं केतिरनि ई मुंहनि ते उन ॾींहुं मिटी पियल हूंदी, उन्हनि मथां काराण चढ़ियल हूंदी। उहे ई आहिनि जेके बेफ़रमान कुफ़ुर करण वारा हुआ। अल्लाह करीम शला असांखे उन ॾींहं जी ज़िल्लत ऐं रुसवाई खां बचाए। के चेहरा उन ॾींहुं अल्लाह जो दीदार कंदड़ हूंदा, उन्हनि ख़ुशनसीब चेहरनि जे अॻियां हुस्न उलूहियत बेनक़ाब हूंदो। उहे पंहिंजे मिठड़े मालिक करीम जो दीदार करे दिलि ठारींदा। भला क़ुरान खे पढ़ूं। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम में फरमाए रहियो आहे वुजूह यौमइज़िन नाज़िरह इला रब्बिहा नाज़िरह ववुजूह यौमइज़िन बासिरह तज़ुन्नु अन युफ़अल बिहा फ़ाक़िरह। सूरे क़यामत में अल्लाह ताला फरमाए रहियो आहे कि मुंहं उन ॾींहुं तरो ताज़ा हूंदा पंहिंजे रब खे ॾिसंदे, ऐं कंहिं मुंहं उन ॾींहुं किन जा बिगड़ियल हूंदा। सम्झंदा हूंदा त उन्हनि सां इहो बर्ताव थींदो जेको चेल भञी छॾींदो। पंहिंजा चेहरा ॾिसी परेशान थी वेंदा त अॼु त असांजी चेल चिबी थी वेंदी, असीं कहिड़ो मुंहुं पंहिंजे पाक रब जे आॾो खणंदासीं दोस्तो। पर उहे चेहरा नूरानी कीअं बणजनि, यौमुल हश्र चेहरनि जी चमक दमक कीअं पैदा थींदी, उन जो ॾिस बि असांजे सुहिणे हबीब मदीने वारे आका ॾिनो आहे। अगरि आख़िरत में पंहिंजा चेहरा रोशन बणाइण चाहियो था, अल्लाह जो घणो ज़िक्र कयो, ज़िक्र जूं मजलिसूं लॻायो, हिक ॿिए में अल्लाह वास्ते मोहब्बत ऐं उल्फत रखो त अव्हांजा चेहरा बि नूरानी थी पवंदा। हिकिड़ा माण्हू पंहिंजे हुस्न खे ज़ाहिर करण जे लाइ पट्टो हयो क्लीन शेव लॻा था वतनि, पर के चेहरा मुहम्मदी बाग सजाइण वारा नज़र पवंदी आहे त ज़ुबान मां निकिरंदो आहे अल्लाह। भई आहे या न? अल्लाह जो क़ुरान सचो। माण्हू हुस्न जे लाइ त हज़ारे रुपया ख़र्च करे ब्यूटी पार्लरनि ते सिफ़ूं लॻाए बीहनि था,
पर जेकॾहिं तोखे हक़ीक़ी हुस्न हासिल करणो आहे न त अल्लाह जे क़ुरान खे पढ़ ऐं जिन क़ुरान खे पढ़ियो आहे सम्झो आहे उन्हनि अहले दिल अल्लाह वारनि जी सोबत में अच मुंहिंजे आका जे सुन्नत जी इत्तबा कर। अबा ॿुधायो मुंहिंजो आका मदीने वारो सुहिणो हुयो या न? रहमत वारे हबीब जे पाक वदुहा वारे चेहरे जो छा कमाल हो। हिकु मोहम्मद आगे सभिनी हुस्न वारनि में हसीन वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। हिकु मोहम्मद आगे सभिनी हुस्न वारनि में हसीन वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। था चमन सोने हुस्न जा कुल हिस्सा चाली गवा हिकु मिलियो यूसुफ नबीअ खे ॿिया 39 हुआ। था चवनि सुहिणे हुस्न जा कुल हिस्सा 40 हुआ हिकु मिलियो हज़रत यूसुफ खे ॿिया 39 हुआ। ॿिया मिड़े कम थिया हिकु मुहब थियो नूरे मुबीन वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। हिकु मोहम्मद आगे सभिनी हुस्न वारनि में हसीन वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। सुनो हबीब जहीं जे हुस्न जो मट मिसल आहे ई कोन। सहाबन भी इहो अक़ीदो रखियो। उन्हनि ग़ुलामनि जन मुंहिंजे महबूब आका खे ॾिठो उन्हनि ग़ुलामनि ईअं न चयो त हबीब जहिड़ो तूं आहे तहिड़ा असां। उन्हनि ग़ुलामनि ईअं न चयो त मुंहिंजा महबूब तूं इंसान आहे न। छो त अल्लाह ताला क़ुरान करीम जे अंदरि इरशाद फरमायो वक़त्तअन ऐदियहुन्न वक़ुल्न हाशा लिल्लाहि मा हाज़ा बशरा इन हाज़ा इल्ला मलकुन करीम। जॾहिं हज़रत यूसुफ जो जलवन वारो चेहरो बीबी ज़ुलेखा जे साॻिणनि जे साम्हूं आयो हुकुम हो। ज़ुलेखा चयो जॾहिं मुंहिंजो सुहिणो यूसुफ साम्हूं गुज़रे त इहे छुरियूं हथनि में अथव सूफ़नि खे वढिजो। सूफ़नि खे वढण जे बदिरां उन्हनि पंहिंजे हथनि जे आङुरियुनि खे वढे छॾियो ऐं आङुरियुनि जे वढजण जी ख़बर बि न पए। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए ज़ुलेखा जे साॻिड़नि चयो ए बीबी ज़ुलेखा तूं कंहिंजी पई ॻाल्हि करीं जहीं यूसुफ सुहिणे जी ॻाल्हि पई करीं। इहो त इंसान आहे ई कोन इहो अल्लाह जो मलाइका इहो त ॼण अल्लाह जो फ़रिश्तो आहे। मा हाज़ा इल्ला बशरा क़ुरान तो चवे हज़रत यूसुफ भी बशर ना है। तू सुने रसूलुल्लाह के कीअं तो बशर चए। क़ुरान तो चवे त हज़रत यूसुफ जे लाइ मिस्र जे मायन फतवा ॾिनी ही ऐं उन्हनि जेके लफ़्ज़ चया अल्लाह ताला उन्हनि लफ़्ज़नि खे सुने क़ुरान में सांडे लिखी बयान करे छॾियो त अल्लाह तबारक व तआला खे ख़बर आहे इल्म आहे त मुंहिंजे महबूब जे लाइ मुमकिन आहे मथां को इहा ॻाल्हि करे ए हबीब मां तुंहिंजे मथां नाज़िल कयल उन क़ुरान करीम खे हज़रत यूसुफ जो मिसाल ॾेई गवाही थो बणायां त जेकॾहिं हज़रत यूसुफ सुहिणो मा हाज़ा बशरा बशर न आहे त नबी सुहिणो किथां थियो। भला सहाबनि खां पुछूं मुंहिंजे महबूब आका
नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी तो चवे व असन मिन कलम तरकत ऐनी। अज मुझो मौजू है हसीन चेहरा, इन्हें जे करे अवां के बुधाया पियो व कुरान पाक जो खोड़ आयतों अवां बुधियों ऐं कुरान पाक जो मुदल्लिल दलील हज़रत यूसुफ जे मिसाल में अवां के बुधायुम। भला सहाबन जो मुझे महबूब आका रहमत वारे हबीब जे ले छा हुकुम छा अकीदो हो। साहबी तो फरमाए व असन मिनका लम तरकत ऐनी। ओ मुझा सुना महबूब अवां जेड़ो हसीन मुझे अखिन करे डिठो नाहे। व अजमल मिनक लम तलिदिन निसाउ। ओ मुझा सुना महबूब मुझो अखियों वो हसीन चेहरो किथा दिसन अवां जेड़ो हसीन बार जणी दर दुनिया में मावी कान जाई। मुझा महबूब अवां जो मट मिसल तॾहिं अचे जॾहिं उहा औरत हुजे, वह माँ हुजे। मुझा महबूब अवां जेड़ो हुसन जेको अल्लाह अवां के हुसन दिनो आ, अल्लाह अवां के ज़ेबो ज़ीनत अता कई आ, मुझा महबूब दुनिया में का माँ हुई न जाई आ। हाणे केर तो चवे हुजूर जो सहाबी तो चवे महबूब वेठा आहिनि जीअं तव्हां हेठि वेठा आहियो, मां मिंबर ते वेठो आहियां त मिंबर ते रसूलुल्लाह जो सहाबी वेही हुजूर के अर्ज़ थो करे मुझा महबूब व अहसनु मिन कलम तरकत ऐनी व अजमल मिन कलम तलिदिन निसाउ। हुजूर चवन हाण ते हसान तू ग़लत थो चवीं या तुंहिंजो ज़ाती अक़ीदो आहे, ईअं नाहे जहिड़ो तूं तहिड़ो मां न। मुंहिंजे महबूब आका खे पंहिंजे उन सहाबीअ जो इहो अक़ीदो एतिरो त वणियो जो मदीने वारे आका पंहिंजे कुल्हनि वारी चादर लाहे गिचीअ में विधसि। हुजूर उनखे इनाम ॾिनो, एज़ाज़ ॾिनो त मुंहिंजा सहाबी वाक़ई तूं सच थो चवीं। हाणे चादर पाइण खां पोइ उन सहाबी जो अक़ीदो अञा वधे थो, इश्क में जुनून आहे। छो त महबूब जॾहिं साम्हूं हूंदो आहे न त आशिक़ जी तड़प ऐं तलब जी ख़बर पवंदी आहे। सहाबी अॻिते थो चवे ख़ुलिक़्त मुबर्रअम मिन कुल्लि ऐबिन। ओ मुंहिंजो महबूब मिठड़ा मोहम्मद करीम रऊफ़ुर रहीम। ओ मुझा आका अल्लाह ताला मांखे हर ऐब खां पाक बणायो। कअन्नक क़द ख़ुलिक़्त कमा तशाउ। ओ मुझा सुना महबूब अवां खे अल्लाह हर ऐब खां पाक कीअं बनाए। दुनिया जा इंसान जॾहिं दुनिया में ईंदा आहिनि दुनिया जी मिट्टीअ मां पैदाइश हूंदी आहे। ओ मुंहिंजा महबूब लेकिन अल्लाह रब्बुल आलमीन अवां जी ज़ात खे जॾहिं तख़लीक़ पे फ़रमायो, ओ मुंहिंजा महबूब रब्बुल आलमीन अवां जी मनशा अव्हां खां पुछी पए। ओ मुंहिंजा मिठड़ा महबूब मोहम्मद करीम ॿुधाए तुंहिंजा नीण कीअं ठाहियां, तुंहिंजो चेहरो कीअं ठाहियां, तुंहिंजी ज़ुबान कीअं ठाहियां, तुंहिंजा कन कीअं ठाहियां, तुंहिंजी सूरत कीअं ठाहियां। सहाबी तो चवे हुजूर के साम्हूं महबूब कअन्नक क़द ख़ुलिक़्त कमा तशाउ। अल्लाह जी ज़ात जॾहिं अव्हां जी ही सूरत दुनिया में मोकिलण जो इरादो फ़रमायो, हज़रत बीबी आमिना जे पाक बतन में अव्हां पंहिंजे बाबे अब्दुल्लाह साईं खां तशरीफ़ फ़रमा पे थियो न त अव्हां जे उन पाक अम्मा साईं जे पाक बतन वारे जिस्म खे ठाहिण जे लाइ बि अल्लाह महबूब तोखां पुछो हो ऐं अव्हां महबूब जीअं चयो तीअं रब अव्हां खे ठाहियो। कअन्नक क़द ख़ुलिक़्त कमा तशाउ। मुंहिंजा महबूब जीअं अव्हां पे चाहियो ईअं अव्हां खे अल्लाह पे ठाहियो। त हाणे महबूब जी ज़ात अल्लाह ताला जी मंशा जे मुताबिक़ तख़लीक़ थियल आहे। जेको अल्लाह पंहिंजे महबूब खां पुछे ऐं उन महबूब खे अल्लाह पंहिंजी मंशा जे मुताबिक़ अहिड़ो सुहिणो ऐं ख़ूबसूरत ठाहियो आहे जंहिंजो को मट मिसिल
आहे कोन। माशूक दुनिया जा पर पायने हिक मुर्क हबीब जे मट नाहिने। खणी मुश्क खथूरियूं मण लाइने पर पाक पसीने मट नाहिने। किथे यार तुझा किथे मुंहिंजो सजण एहसास चई हिक जहिड़ो करण। बेसमझ ख़ता थई समय जीवन हू शान मथे आई छाहिने। हेठ जिबरील अमी मुंहिंजो शेर मथे वयो अर्श बरी खां हो केर मथे। वयो अर्श बरी खां हो केर मथे। मट मुरसल जे इंसान न कर तोड़े अर्श तारा हित लाहिने। माशूक दुनिया जा पर पायने हिक मुर्क हबीब जे मट नाहिन।